गाइस जमीन वाला दुल्हा फिल्म के शूटिंग के आई 5वां दिन है और गाइस शूटिंग के तीसरा दिन वाला ब्लॉग वीडियो देखले हो गाइस। तो ऐसा के ध्यान हो तो कोई ब्लॉग वीडियो में हम सिर्फ शूटिंग के तैयारी और शूटिंग चालू भेलो ये दिखैले रही गाइस। तो थोड़ा सा के बता दियो कि वही दिन शूटिंग पूरा न हो पलो मंदिर में शादी वाला, लेकिन जितना भी होलो सफलता पूर्वक सही से शूटिंग हो गलो वही दिन। गाइस वो दिन शूटिंग भेलो तो कुछ एक्टर हड़बड़ी में भाग गेलो, कुछ एक्टर रुक गेलो जेकरा की कस के भूख लाग गेलो। गाइस तो ऐसा के बता दियो कि सबके इतना ज्यादा भूख लाग गेलो ह कि बोलहलपुर घाट पर एगो समोसा लिट्टी के दुकान है, उस समोसा के दुकान के बिग स्टार टीम के सब एक्टर मिल के लूट ले लो और खा ले लो। गाइस नाश्ता करके बिग स्टार के पूरा एक्टर निकल गेलो अगला लोकेशन पर जहां पर आई शूटिंग होतो। गाइस कुछ एक्टर बाइक से जा रहलो और हम सब जा रहलो तो कार से, कहला कि हम सब कॉस्ट्यूम पहनले होते दुल्हा दुल्हन के। गाइस फाइनली हम सब शूटिंग लोकेशन पर पहुंच गेलियो और स्क्रिप्ट देख रहल हथियो शूटिंग कैसे कैसे होतो ई समझे के लिए। गाइस जैसे जैसे स्क्रिप्ट देख रहल हथियो वैसे से हम समझ आ रहलो कि शूटिंग कैसे कैसे होतो। अब थोड़ा सा के बता दियो कि शूटिंग सूत के होतो कि शूटिंग उठ के होतो कि शूटिंग स्वागत मना के होतो, देखते जा। गाइस शूटिंग शुरू होए से पहले कुछ बउआ सब आ गेलो हमरा कन्या के देखे के लिए। गाइस फाइनली आई के शूटिंग शुरू कर देले हथियो कैमरामैन मिथुन के साथ। गाइस आई के शूटिंग हो रोड पर के और रोड पर इतना जाम लग जाई छो गाड़ी लगातार साइड करे के पड़ै छो, यानी कि दिक्कत हमरा ज्यादा हो रहलो आई शूटिंग में। गाइस आई के शूटिंग खत्म हो गेलो और हम सब निकल गेलियो अपना ऑफिस के तरफ लीची गाछी में। गाइस जब तक ऑफिस में पहुंचबो तब तक तोरा फिल्म के बारे में कुछ कुछ बात बता द छियो। गाइस बहुत भाई सब कह रहलो कि फिल्म कहिया तो तोरा सब के बता दियो कि 1 से 2 दिन में तोरा सब के सामने टीजर रिलीज कर देबो, जे कि टीजर देखबा तो कुछ हद तक समझ तो ओकरा बाद फिल्म तुरंत रिलीज करबो, जे कि पूरा कहानी तो सबके सामने रिलीज हो तो देखिया मजा। तो गाइस तो सबके बता दियो कि शूटिंग एक दिन की और बच गेल हो 10% सीन। तो गाइस याद रखिया हमरा फिल्म के नाम हो जमीन वाला दुल्हा। तो गाइस यूट्यूब पर जा बिग स्टार लिख के सर्च करो, चैनल हो तो सब्सक्राइब करके रख लो और जोन दिन वीडियो रिलीज करबो वही दिन तोरा सबके मोबाइल में डायरेक्ट नोटिफिकेशन गिर जतो। अगर वही दिन नोटिफिकेशन ना हो तो यूट्यूब पर सर्च करके जरूर देखिया जमीन वाला दुल्हा।